तनी टॉवेल दे दा। पूजा नहीं की मैडम जी। ता तू ही दे दा। का करे आई रहनिया का हम करत तनी। हे भगवान बेटा जी गिरधारी ते तहार जान ले ले सरऊ। मैडम जी। हाँ दा। अरे लजात का है बाड़ू। जौन फल तरह लगे बा वो हमरो लगे भी बा। राउर बहुत रसदार बा। पूरा देह वाइट बा, सामान पूरा टाइट बा। हमार तो कुआर के धूप से सूख गइल बा। नजर मत लगावा, समझ लू। हमार नजर इतना खराब ना हो। तू तो ऐसे बोलत आड़ू जैसे हम मर्द हई और तू औरत। हम तहार रेप कर देब, हाँ ना। तहार एगो हेल्प चाहिए। चला आवा आवा। आ गई नी। ई पीछे से काहे आवत आरू। चला ई ले पकड़ा। ऐसन करी ढपना के सेटिंग रहुआ करी। आहू के फिटिंग हम करतानी। अरे बुझाता कि तरह हाथ से लुत्ती फेंकता। का भइल? कोई भाई लोग तोहरा लोग के कुछ नहीं खिन होत। हमार तो टेम्परेचर हाई हो गइल बा।